भैया, ये टूरा मोला गारी मार खवा देथे साला। तोला गारी मार नहीं खवाओं रे, तोला थपरा थपरा च मरवाहूँ। अरे डमलू। का ये? एती आ तो। आय? एती आ पहिली। का ये? मैं तोला ये पूछथंव। हाँ। ये गाना मन ला कहाँ सुने ते हरे? ये गाना मन ला? हाँ। हमर गांव के तरिया पार में। अरे बेईमान, त तरिया पार में कहाँ सुन रहे? वो टीवी के हीरो हीरोइन मन ना, हाँ। शूटिंग करे ला हे रे। मैं तोला ये पूछथंव। कैसे? वो टीवी के हीरो हीरोइन मन तरिया पार में शूटिंग करे बर आही पागल? त तरिया पार में नहीं आही त का घुरवा पार में आही पगली? देख भाई, हाँ। सुने अच्छा करे, हाँ। देखे अच्छा करे। हाँ। अउ बस्ती में जा, हांका मत रे भाई। मैं हांका नहीं पारंव रे दादा। ते जा। मैं जावत हंव। अरे ते जा रे भैया। सुन ना, अउ रहिसे। हाँ, तोर बाँचे। टाटा बाय बाय वाला। ए भगवान। टूरी टूरा ल कहाथे। कैसे रे? अउ टूरा टूरी ल कहाथे। का कहाथे रे? कर ले करार काली जल्दी आबे यार। लत खवा देते हैं मोला रे। अरे जा रे रानी अभी जा, जा। जा ना मेरे बाप। सूरज कहाथे चंदा ला। का कहाथे रे? टाटा। टाटा। त चंदा कहाथे सूरज ला। का कहाथे रे? बाय बाय। अरे जा ना रे। अतके बेरा बेरा। चल यार, जाके देखना चाहिए यार मोला यार। अरे यार, चंदा आगे हे वइसे लगथे यार, माँ कसम। अरे वाह, अरे वाह, अरे यार, चंदा तो आए बर आगे हे, लेकिन ओती कोन ला देखत हे यार? अरे यार, बेंजो वाला ल देखत रे। ते लेट करके आबे, तोर से प्यार करी रही तारा। अरे यार, लगथे मोर से नाराज हो गे वइसे लगथे। एला मनाओं तो मनाओं कैसे मैं हा? अगरबत्ती जिया लेन बे। अरे वो चंदा। अरे यार, ये तो मोर से एकदम जोर से नाराज हे यार। एला मनाओं कैसे मैं हा? अरे वो चंदा। अरे यार, एला मनाओं तो मनाओं कैसे मैं हा? अच्छा, एक तरीका हे चंदा ला मनाए के मोर पास। तोर मया के गोली खातिर सुध बुध में हाथ ला क्यों? बिन पानी के मछली बरोबर तड़प के मैं आज आ गया। ए चंदा। हाँ? अरे यार, ते मोर से अतेक नाराज काबर हस भाई? अरे तोला कतना टाइम बुला रहे हंव, कतना टाइम आठा टाइम ला दे। वाकई चंदा, मैं तोला 12 बजे मिले के वादा करे रहेंव चंदा, लेकिन यहाँ तो देखत हंव यार, अरे यार 2:30 बज गे चंदा, लेट मोला होगे, काबर लेट होगे, ओला नहीं पूछत हस ते, हाँ? अरे तोर जइसे लड़का मन के तो हर दिन कोई ना कोई नया बहाना रहिथे। अरे मोर जइसे लड़का बोलथस, सुनत हस चंदा, आए बर तो मैं जल्दी आत रहेंव चंदा, लेकिन ना रास्ता मोर बाइक ह खराब हो गे रहिसे चंदा, ओकर सेती मोला आए बर लेट होगे। आज लेट होगे ते होगे चंदा, अब आइंदा ना मैं कभी लेट नहीं करंव चंदा। I am sorry Baba, I am sorry यार। हाँ। सुनत हस सूरज, हाँ, आज मैं चंदा। बहुत खुश हंव। अरे बाप रे, अइसे का चीज पागे चंदा? त सुनबे ना, त खुशी के मारे उड़े लगबे। अरे यार, अइसे का चीज पागेस, ते इतना खुश हस? अरे मोला तो सुना दे। तोला ना, हाँ। हमर बाबूजी हमर घर बुलाहे। अरे मोला घर बुलाहे? हाँ। काबर? हमर रिश्ता के बात करे बर। अरे हमर रिश्ता के बात करे बुलाहे? हाँ। हमर शादी के बात करे बुलाहे? हाँ। जाए बर जाहूँ चंदा, जाए बर जाहूँ चंदा, लेकिन ना मोला बहुत डर लगथे चंदा। सुनत हस? हाँ। हम छत्तीसगढ़िया मन ह चंदा, काकरो मया म, अरे जंगल कस लकड़ी कटा देथन चंदा, फेर मया करे बर नहीं छोड़न। ये चार दिन के मेलजोल म ए अभागा मन ह चंदा, अरे जिंदगी भर के सपना ला सजो डरिसे चंदा। कहीं ते मोला छोड़ देबे, त का होही मोर मया के चंदा, अउ का होही मोर भरोसा के चंदा, अउ का होही मोर भरोसा के। सुनत हस चंदा? हाँ? अरे, ये जो अमीरी गरीबी के जो ये लक्ष्मण रेखा हे ना, ओहर काबर नहीं मिटाय चंदा, ओहर काबर नहीं मिटाय? का जिनगी भर इकर डांट फटकार ला सुनते रहिबो? का जिनगी भर इकर आगू मा अपन मुड़ी ला नवाज के चले ला पड़ही? कभी कभी मैं सोचथों चंदा, हम अभागा के भाग म ना कहीं मया नइ लिखाय तइसे लागथे चंदा, कहीं मया नइ लिखाय तइसे लागथे। ए कइसे बात करथस सूरज? का चंदा? कहूँ तोला ए जंगल झाड़ी, डोंगरी पहाड़ी मा साधु बैरागी बने के इरादा तो नइ हे? का? सुनत हस सूरज? हाँ चंदा। मोला ना छत्तीसगढ़ बड़ सुग्घर लागथे। अरे बाप रे, अभी छत्तीसगढ़ के देहाती। चल हट। ए चंदा, गोरी तोर रूप के दीवाना हो गे हंव। कोन जनी का तो मतवाला हो गे हंव। हो, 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 हो। हो। ला, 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 ला। मैं दीवाना हो गेंव तोर। Hello, hello, hello. सूरज। हाँ चंदा। ए हरे हमर घर। अरे बाप रे, ये तुंहर घर हे चंदा? हाँ। कइसन ताजमहल जइसे दिखत हे चंदा तुंहर घर हा। वाकई यार, एकदम फुर्सत से बना हे ए महल तो ले चंदा। अरे आए बर तो आगे हन चंदा। हाँ। लेकिन यहाँ कोई चौकीदार यहाँ कोई चौकीदार दिखत हे, ना कोई पहरेदार दिखत हे। अरे अंदर तो पता लगा के आ कि घर में तोर बाबूजी हे कि नहीं हे। ठीक हे सूरज, ते बैठक रूम में बैठ, मैं बाबूजी ला बुला के लात। चल ठीक हे चंदा। बाबूजी, बाबूजी। हाँ, का होगे चंदा? मैं सूरज ला बुला के लाय हँव बाबूजी। अच्छा, बुला के लाय हस? हाँ। कहाँ हे वो? वो हा बैठक रूम में हे। एक काम कर, ओला जा अंदर बुला के ला। ठीक हे बाबूजी। सूरज। हाँ चंदा। तोला बाबूजी अंदर में बुलात हे। अरे यार, मोला अंदर में बुलात हे? हाँ। अरे यार, मोला तो डर लगत हे चंदा। काबर? अरे यार, जाए बर जाहूँ चंदा, लेकिन ते मोर आगे आगे चलबे, तभी मैं जाहूँ चंदा। ठीक हे सूरज, मैं आगे आगे जाहूँ, ते मोर पाछू पाछू आबे। हाँ ले चल, ठीक। बाबूजी। हाँ। ए हरे सूरज। सूरज, अच्छा। ए हरे बाबूजी। अच्छा। अरे पाँव परत हँव। खुश रहो। चंदा, एक काम कर, एकर से मैं कुछ पूछताछ करत हँव, ते जा, तो दो हाफ चाय मढ़ा। ठीक हे बाबूजी। का नाम हे तोर जी? अच्छा, मोला पूछे दाऊ जी, मोर नाम तो सूरज हे दाऊ जी, सूरज। अच्छा, सूरज नाम हे? हाँ दाऊ जी। कहाँ रथस? मैं तो इही गांव के रहवइया हँव दाऊ जी। ते इही गांव के रहवइया हस? हाँ दाऊ जी। लेकिन मैं तोला आज पहली बार देखत हँव। तब मोला कहाँ देखबे दाऊ जी, मैं तो पढ़े लिखे बर शहर गे रहेंव दाऊ जी, शहर। अच्छा, पढ़े लिखे बर शहर गे रहे? हाँ दाऊ जी। अच्छा, ते काकर लड़का हस? मैं हा जो तालाब के किनारे बसे हे ना, एक गरीब महतारी, मैं ओकरे लड़का हरों दाऊ जी। अच्छा, मतलब वो तालाब के किनारे बसे हमके तम्बू बनाए रथे रमौतीन, ते ओकरे लड़का हस? हाँ दाऊ जी, मैं ओकरे लड़का हरों दाऊ जी। अच्छा, अउ ते चंदा से प्रेम करथस? हाँ दाऊ जी, मैं चंदा से बहुत प्यार करथों दाऊ जी। सूरज! ए, तोला मालूम हे कि वो काकर लड़की हे? ए, विक्रम सिंह राजू के लड़की हे। देख, अभी भी कुछ नहीं बिगड़े हे। ते मोर से 1 लाख रुपए ले ले, हमर लड़की साथ छोड़ दे। अरे, कइसे बात करथस दाऊ जी? मैं चंदा ला मया करे हँव, त कोई धन दौलत देख के मया नइ करे दाऊ जी। मोला चंदा ला दे दे दाऊ जी, मैं चंदा ला लेके कहीं दूर चले जाहूँ दाऊ जी। का बोले? चंदा ला लेके कहीं दूर चले जाबे? हाँ दाऊ जी। कतना कमाथस रे? वइसे तो मैं गरीब आदमी हँव दाऊ जी। अरे महीना के 2-3 हजार रुपया कमा लेथों दाऊ। का बोले? महीना के 2-3 हजार रुपया? अरे 2-3 हजार रुपया में तो मोर लड़की जूती नहीं हे। ए वापस, ए, नहीं, दूर चल जाहूँ। ए, अगर 1 लाख रुपया काम नहीं बनत होही, तो मोर से 2 लाख रुपया ले ले, लेकिन मोर लड़की साथ छोड़ दे। दाऊ जी! अरे दाऊ जी, अरे पैसा, पैसा कहते हैं दाऊ जी। अरे पैसा और दौलत से कोई प्यार को खरीदा नहीं जा सकता दाऊ जी। अरे मेरा प्यार इतना कमजोर नहीं कि दौलत और पैसा के आगे झुक जाए। अरे सूरज का सर कट सकता है, सूली पे चढ़ सकता है, लेकिन दौलत और पैसा के आगे कभी झुक नहीं सकता। दाऊ जी, मैं चंदा की भीख मांगत हँव दाऊ। का बोले? हाँ, चल, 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 हैं? ये अरे, दादा, दादा, प्यार कर ले। अरे, 2 साल की 4 साल। ओकर बाद, अरे, कुकुर का सारा चोहक के छोड़ दे। तब कहीं वो लड़की हे, देख, तोला भी नहीं बोलत हँव। अगर तोला दुनिया में जीना खाना हे ना, तो वो लड़की के साथ छोड़ दे, मैं तोला छोड़ दूँ। दाऊ जी, मैं चंदा से बहुत प्यार करथों दाऊ जी, मैं चंदा के बगैर एक पल नहीं रह सकता। का बोले? हराम। अरे दरोगा। अरे मालिक। एक काम कर रे। हाँ। बांध बेटा ल खंभा में। हाँ। खंभा बांध के मारा बेटा ला। हाँ, हाँ। अरे। हाँ। अच्छा बांधो बेटा, मोटा रस्सी में। अरे बांध ना रे। बंधा गे मालिक। बंधा गे। हाँ। अब एक काम कर बेटा। कइसे? डाल बेटा थोथना म पानी रे। हाँ। पानी छीत छीत के मारा बेटा। हाँ। अरे डाल ना रे। अरे बने डाल रे। बेटा, अगर तोला ये दुनिया में जीना खाना हे ना, ते मोर लड़की के साथ छोड़ दे, मैं तोला छोड़ दूँ। का बोले? अरे दरोगा, बेटा मारत मारत मुँह सिठा गे रे। हाँ। चल बेटा, चाय पी के आबो। हाँ। ओकर बाद बेटा ला फेर दबाबो, चलो। चलो। आंधी आए या तूफान आए, हर हाल में दिया जलाए के बा। बुला रहल बा दीवाना ता, दीवानी के आए के बा। तू दीवानी हो तो आजा, आजा दिल में क्या धड़का। तू दीवानी हो तो आजा, आजा दिल में क्या धड़का। आके लगे। सरी जाए दुनिया, कुछ भी नजर होके जुदा जीने से अच्छा आशिक मर गया। अरे दादी, एक बार फिर से कह रहा हूँ दादी, अरे मैं तो सच्चा आशिक हूँ दादी, सच्चा आशिक। अरे मैं तो एक बार मरूंगा, लेकिन मेरे प्यार का वाकई, मेरे प्यार का सच्चाई जानकर तुम बार बार रोओगे दादी। अरे बार बार मरोगे। अरे दुनिया में सबको प्यार करने का हक है, क्या मुझे नहीं? अरे मैं गरीब हूँ तो क्या मैं चूत हो गया? नहीं दादी, नहीं। अरे पूछो अपने भगवान से, अरे पूछो कि मैं कितना प्यार करता हूँ चंदा से। अरे पूछो अपने भगवान से, अरे पूछो अपने भगवान से। चंदा, चंदा, ए चंदा, मैं आथों चंदा, ए चंदा, मैं आथों, ए चिंता मत कर चंदा, मैं आथों, ए चंदा, चंदा, मैं आथों, ए चंदा, मैं आथों चंदा, चिंता मत कर, मैं आथों चंदा, मैं आथों, अरे चंदा! अरे दरोगा, हाँ, मालिक। चल बेटा, दबाओ रे। चलो। या, कहाँ भाग गे रे? ये टूरा साले कहाँ भाग गे गा? रस्सी ल टोर के भाग गे। या, रस्सी ल छोड़ के भाग गे गा। छोड़ के नहीं बेटा, टोर के भाग गे। अरे तोला बार बार बोले बांध रहे, लेकिन बेटा तोला समझ नहीं आइस रे। वाह, ओतका मोटा मोटा बांधे हंव मालिक। मोटा कैसे बांधे बता? हरामखोर, एक काम ढंग से नहीं कर सका। सुन, अरे बेटा भग गे, भग गे। लेकिन बच के जाही कहाँ? जाही कहाँ? कभी भी अकेला भेंटबे ना, हाँ। ते मोला खबर करे बेटा। हाँ। तब बेटा ल दबाहूं। हाँ। ठीक है? हाँ। जा। हाँ। हरामखोर। हे भगवान, हे भगवान, अब तो मैं घर से निकल गेंव भगवान, लेकिन कोई जगह मोर चंदा के आरो नहीं भेंटाय भगवान। सब चौराहा खोज डरेंव भगवान, हर गली, हर मोहल्ला, हर चौराहा खोज डरेंव भगवान, लेकिन कोनो जगह मोर चंदा के नजर नहीं आथे। ते कहाँ लुका गे चंदा? मैं तोर बिना कैसे जीहूं चंदा? मैं तोर बिना कैसे जीहूं चंदा? काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी सुतथे। काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी सुतथे। जादू से चल भगवान, अब तो कोई ऐसी जगह नहीं बांचे भगवान कि मोर चंदा नहीं लुकाय होही भगवान। सब डाहर ल खोज डरेंव भगवान, मैं चारों दिशा ल खोज डरेंव भगवान। चल भगवान, ये शंकर भगवान के मंदिर कर जाथों भगवान, चल शंकर भगवान के मंदिर कर। मोर चंदा के पहली मुलाकात होइस हे भगवान, वही मंदिर कर जाके मोर चंदा के इंतजार करथों भगवान। मैं आथों चंदा, मैं आ चल रे भैया, ये दादा, ये टूरा कहाँ रोडे रोड जात दादा? ये कहूँ डहन जात दादा, हमला का मतलब हे? हमला मालिक ह बताबे के हे। एक काम करथों, मालिक ला जाके बता देथन रे भैया। ये मालिक! का हो गे रे? ये मालिक! का रे? वो टूरा ह। कोन टूरा रे? सूरज ह। कैसे? वो ह रोडे रोड जात हे। अकेला? हाँ। पक्का? हाँ, कसम। देख बेटा, अगर झूठ बोलत होबे, सोच ले। कहूँ जात हे। ऐसे? हाँ। एक काम कर बेटा। हाँ। मैं बेटा निपटावत हँव। हाँ। ते घर के कुछ काम बुता बचे ते निपटा। हाँ। ठीक है, चल जा। हाँ। अरे, अउ कोनो खबर मत करबे बेटा। नहीं बताओं दादा। हाँ, चल जा। हाँ। ए, ए! का हो गे साहब? का हो गे? अरे घर से तो रस्सी तोड़ के भग गेस, लेकिन यहाँ से बच के जाबे कैसे? देख ले, तोला ही बोलत हँव, अगर तोला दुनिया में जीना खाना होही ना, ते मोर लड़की के साथ छोड़ दे, मैं तोला छोड़ दूँ। दाऊ जी! अरे दौलत, दौलत कहिथे दाऊ जी, अरे दौलत के घमंड इतना अच्छा नहीं दाऊ जी। अरे यही दौलत और पैसा के आगे तो बड़े बड़े राजा महाराजा जलकर खाक हो गए दाऊ जी। तो तुम्हारा क्या औकात? अगर तुम चंदा के पिताजी नहीं होते ना, तो सर्वनाश हो जाता, सर्वनाश। अरे, ते मोर सर्वनाश करबे? अरे विक्रम सिंह दाऊ जी सर्वनाश करबे? हरामखोर, अरे तोर माँ मोर घर बनी भूती करके, तोर पालन पोषण करके इतना बड़े करे, ते मोर साथ दगाबाजी कर दे। हरामखोर! बेटा, तोला जीना खाना नहीं, समझ गए? हरामखोर, मारा, आ सालो, मारेगी बस, ना बजेगी बस। हाँ, हमर गांव निपानी में 1 तारीख से नाचा महोत्सव होवत हे। जम्मो ग्रामवासी मन ह देखे बर चलत जाहू हो। अउ जे नइ जाहू, ते मन ह काली बर पछताहू हो। हे भगवान, मैं ये मोहल्ला ले हांका पार के आगेंव, ये मोहल्ला ले हांका पार के आगेंव, बांच गे ये मोहल्ला। ये मोहल्ला में जाथंव, चार पांच ठन कुकुर मन बइठे रथे, अउ मोला देखथे, तहन भाई के चाबे चला कूदाथे, कलेचुप चलंव रे दादा। इही डर्रावत हंव, तिही मन माने कलबलावत दादा। चुप रे बेटा बाड़ू, तोला डबल रोटी दिहंव रे। हाँ, डबल रोटी बने मा धर, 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 धर। अइसना नइ बने दाई ददा हो, कलेचुप जाहूं, एक आध ठन मोला हपका दिही। तेकर ले कुछ ना कुछ गुनगुनावत चलना चाहिए। हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे। हो रे, हो रे, हो। सात ठो पीला हे दादा, सात पीला हवे। पांच ठन ह एके कलर में हे, अउ ये दे कइसे पिंवरा करिया होगे हे, अउ ये दे कइसे चितकबरी होगे हे। ये बंगला बारी के रहइया धनी ला दे पारे हंव गारी गारी। बंगला बारी के रहइया धनी ला दे पारे हंव गारी गारी। बाजा बंद होगे। अब तुमन देखव, इही ल कहूं त का कहूं दाई हो? कोतवाल ह रात दिन अपन कोतवाली ल चिल्लाथे अइसे कहूं। अरे गांव भर के महतारी मन ह, बहिनी मन ह नाचा महोत्सव देखे ल गिस, महूं मोर कोतवाली ल भेज परेंव, जाबो तहूं एक कन देख के आ जाबे। अई का गलत करेंव दाई हो? अउ जम्मो दाई माई मन ह नाचा महोत्सव देखे ल गे हे, अउ हमर घर कोतवालिन के अभी ले पता नइ हे। ते कहाँ गे हस रे? ते आ ले ले, आज ये घर में एक तो तिही रहिबे अउ नहीं फेर ना तिही। आई, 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 देखे मौसी हे, देखे बुबू हे, अरे देखे बहिनी हे, अरे देखे बाबा दाई हे, अइसने करी वो हे, हमार घर कोतवाल बहिनी हे, सुबह निकले वो, सुबह, वो दे नहीं वो, सुबह निकले, सुबह गए, अभी नहीं आए मौसी हे, हे। तुंहर घर के अइसने करथे गंगा जा, हे? हमार घर के लाहौले बात मौसी, लाहौले बात हे। ते आ ले ले रे, मोर हांसा वो, मोर हांसी ना, ए, करथे। ए, अरे आधा तोला, रापम का पाठू, तोला, दुख ना दुख, दुख के मार। ए, आज ये घर में टूरी भोकड़ी बता दे नहीं बेटी। रात टूरी चिल्लाए मरत ले मार डारी। अई कोतवाल, अई ये कोतवाल, अई ये कोतवाल। कस वो? काय? हमन एक आध झन बनिहार लगा लेतेन का या? काबर नहीं? हैं? काबर? हमर घर के काम बूता बढ़ गे हे वो। काय, काय काम बूता बढ़ गे हे? सारी काम बूता में करत हंव दाई। अरे छोटे काठम कथों बैरी, बड़े काठम नहीं कहा यार। नहीं लागे, नहीं लागे, हम कर लेबो, नहीं लागे, नहीं लागे। अरे वो बनिहार आही। आई, आई, आई। अब कहीं बूता नहीं करे वो। काला करी वो, काला करी, काला करी, बता ना। आई, काला करी। ये गली गली घिल्लावत आवत हस ना, तेकर सकला जतन ला, वो बनिहार। तोला मरना काबर नहीं रे? तोला भगवान काबर नहीं सकेला? सारा बहिनी ससुर के टूरी, इतवार के समार के हांका पर बुधवार के। मैं का करंव बेटी भोकड़ी रे। तो दादा जइसने पाते ने मारा बेटी। आ बेटी नहीं रान जाबो रे। अयान टूरी। वो टूरी तोला भाई। अयान! नहीं राय मोती। दादा रहूं कते बहिनी। रे रा बेटी, मैं जात हंव, मोर कनिहा कुबर टूट गे। ये दादा, बनेच पर गे का रे। कोतवाली, सुनत हस? हाँ, कोतवाल। ये के घाव मारे हव? एक घाव काला मारे सोई, मारे बरे बने कस के ले। का बतावंव रे। सुनत हस कोतवाली? आई, मैं खोट डाल के कपाल झुम झुम ले लगा देथंव, ओतका दिन ले मैं तोला मारत रहेंव या, आज एथे मोला मार ले। कोनो यंतल मारे कोतिच कोतवाल। त मार ले नो। कोनो यंतल मारे कोतिच वो। ये लाओ तोर तीर में आ गया। ताले तो त छड़ा ले नहीं यहाँ। पति परमेश्वर के कोतवाल। भारी मया दाई हो। हमर घर कोतवालिन हमर बर बिकट मया। मया। अरे आँखी म काजर अंजा ले ना वो, अउ मोला दीवाना बना दे रे। सुनत हस कोतवालिन? काय? तैं तो मोर होगे रानी, मैं तो तोर होगेंव। सुनत हस? काय हो? जमाना हे ते खराब हे। आई, आई, आई। मैं बस्ती काम ले बालोद जात हंव, हाँ। अउ तैं कलेचुप घर जा। हाँ। ले जल्दी आबे कोतवाल। हाँ। हाँ। चल न गा, अब मैं साइकिल ला डर्राथंव, मोटर ला झझकथंव। कहाँ साइकिल ला मोटर के चकालस में परे रहूं ददा? तेकर ले सोझ पइडगरी रद्दा म जाथंव, डायरेक्ट बालोद चलना चाहिए मोला। अब भला बता, हमर गांव में 30 तारीख के मुनियादी होय हे, हमर गांव में 1 तारीख से नाचा महोत्सव होही, कोनो दारू दवा पी के हुल्लड़बाजी नइ करना हे, कोनो जग सुतई बइठई नइ करना हे। यहाँ टूरा देख ले, मनमाने दारू ल पी ले हे, बस्ती में सुतहूं त मोर से डांड़ ले लिही कहिके, यहाँ जग आके सुते हे, काकर टूरा हे ते। ए, ए! कइसे चिटोपोट नइ करे ददा, काकर टूरा हे रे? यहाँ, ये सूरज टूरा हे ददा। अब क्या किया जाए? नहीं, एक काम करथंव, बस्ती काम काली होही, पहिली ये टूरा काम ला बनांव, अउ मोला चलना चाहिए थाना, अउ थाना में जाके रिपोर्ट लिखा के साहब ला धर के तुरंत आना चाहिए। कोन गांव परथे थाना गा? हैं? बालोद? या, त बन जाही, दोनों काम बन जाही, बालोद, चल। बोल भारत माता की जय। मैं चंपारण थाने से ट्रांसफर होकर यहाँ बालोद थाने में आया हूँ। यहाँ आकर के देखता हूँ तो ना ही कोई चपरासी है, ना ही कोई हवलदार है। थोड़ी देर वेट करता हूँ, उसके बाद फिर चला जाऊंगा। हाँ, थाना गोठियावत हे, अब मैं यहाँ डर्रावत हूँ। हिम्मत करो बेटा कोतवाल, कइसे भोंचकत ददा। राम राम दादा। राम राम जी, आप कौन हो जी? मैं ग्राम निपानी कोटवार हूँ दादा। अच्छा, तो आप ग्राम निपानी के कोटवार हो? जी, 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 जी। और अपने ऑफिसर को कैसा सैल्यूट करना है, ये भी मालूम है? नमस्कार के करो, समझे? तेरा टेटवा दबा दूंगा, बता दिया। जी साहब। अच्छा ठीक है, बैठ जाओ। साहब। हाँ जी। बैठ जाओ, बोल रहा हूँ। कति करा? मेरे सर पे बैठ जाओ। हाँ। मैं जहाँ बोलूंगा वहाँ बैठ जाओगे। अपने अच्छा मेरे सर पे बैठ जाओ, कति? यहाँ बैठो। हाँ, यही करा। बोलो, क्या काम से आए हो? साहब, हाँ जी। हमर गांव बड़े जान कांड हो गे। क्या कांड हो गया? मर्डर के। साला मेरा ही गला दबा दोगे? ओसने घेचरा दबा के मार डरे। अच्छा, इधर आओ। हाँ। देखो कोटवार। जी, जी। मैं रिपोर्ट लिख रहा हूँ। जी सर। आप नाम बताना, ठीक है? हाँ। अच्छा, ये बताओ, जी। तुम्हारा क्या नाम है? मोर नाम? हाँ। घोसो दास मानिकपुरी, तीन टूरी, एक टूरा हो गे मोर आसा पूरा। हरामखोर, मैं तेरा नाम पूछ रहा हूँ, तेरा खानदान का नाम पूछ रहा हूँ बे। घोसो दास। अच्छा, घोसो दास। जी, जी। इधर आओ। मानिकपुरी। बैठो यहाँ। जी सर। घोसो दास मानिकपुरी है ना? तीन टूरी। घोसो दास मानिकपुरी। मानिकपुरी। अच्छा, ये बताओ। जी, जी। मर्डर कहाँ पे हुआ है? वो रोड के बगल धरसा किनारे। अच्छा, रोड किनारे। जी, जी। रोड किनारे है। यस। किसका मर्डर हुआ है? वो सूरज कुमार यादव का। अच्छा, सूरज कुमार यादव। यादव। सूरज कुमार यादव। द में दो मात्रा डालना इसे का। अच्छा। लो, आप ही लिखो। नहीं, आपे मन लिखो दादा। नहीं, आप ही लिख दो ना। भुला मत जा कहत हंव गा। कहीं का। इधर आओ। जी सर। सूरज कुमार यादव। यादव। और उसका कोई वारिसदार है? हमर गांव बारिश नहीं होत हवय। चुप है। अरे, उसका वारिसदार कोई माता या पिता तो होगा। ओकर दाई हाबे। अच्छा है। हाँ। क्या नाम है? डोकरी ए। डोकरी, डोकरी। क्या डोकरी बे? ए, नहीं सर, वो रमौतीन डोकरी। ए! बुजुर्ग बोला कर। हैं? बुजुर्ग बोला कर। रमौतीन बुजुर्ग, जुर्ग, जुर्ग। रमौतीन बुजुर्ग। हाँ। अच्छा कोटवार। जी सर। मैं रिपोर्ट लिख चुका हूँ, आप जाओ, मैं कल आऊंगा। या साहब। हाँ जी। अगर मोर साथ में आप मन नहीं जाहू ना, तो? काली हमर गांव होते भी ना। क्या हो? क्या धिनर धिनर लगा है बे? मारिक मारा। अच्छा। काटिक काटा। अच्छा। भोगिक भोगा। इसका मतलब पूरा मीटिंग सकलाया हुआ है। कटाकट महिला पुरुष लेके। अभी जाना पड़ेगा। तत्काल। चलो फिर। चल। हाँ जी। ये हमर गांव के ग्राम चैती। बस! हरामखोर, ग्राम पंचायत बोला जाता है इसको। हाँ। ग्राम पंचायत बोला जाता है। ग्राम उसने। ए कोटवार। जी, जी। तुम एक काम करो, हाँ। जाओ मेरे लिए चेयर वेयर की व्यवस्था करो। हाँ। या, ये गो। क्या रे? छोटे में लाहूँ, बड़े में? क्या चीज? चिया। बस! मैं तेरे को चिया खाने वाला लगता हूँ भाई? अबे चेयर मतलब कुर्सी होता है। या, में चिया मतलब कुकरी होता है का? हमर गांव में घरो घर हे। बैठो सर। नहीं। जी, जी। इसमें मैं कैसे बैठूं? ऐसे बैठो। सीधा करो भाई इसको। अरे, बैठो सर। बेवकूफ कहीं का। यस सर। कोटवार। नो सर, जी सर। तुम एक काम करो। हाँ। तुम जाओ और उस लड़के की माँ को बुला करके ले आओ। ओकर दाई ला? हाँ। ए रमौती! रमौती वो! तोर डौका! अते जन सरकारी आदमी वहाँ कोन आव रे कहाथे। एती आ! रिगा सार के। हाँ, मैं हरंव वो। काय? रेंगत। त कोन दौड़त आथे? ये कहीं काम लेके आथस का कथों? कामे लेके आवत हंव। कैसे बेटा? वो दिन का कहत रहे मोला? हाँ, हाँ। ए कोतवाल। हाँ। मोर पेंशन नहीं मिलत बेटा। ऐसे? हाँ। वो दिन ते कागज ला भरे। सही बात हे कोतवाल। तुरंत पास हो गे। ये दरी तोर बहिना आ गे। अरे, कते कर देवत हे, कते कर देवत बेटा? वह रंगमंच में देवत हे। दादा में ओकर चला, आव, आव, आव। रमौती, आ गे। अच्छा, यही है। दादा। ए, पाँव परत हंव दादा। अरे, नहीं लगेगा, कोई बात नहीं। ए कोटवार। जी, जी। हम लोग एक काम करते हैं। हाँ। फिर वहीं चलते हैं फिर। सेनहिन ला। इसको भी ले चलो। यहू लेगबो? ले चलो। ये जगह एके झन होवत हे, वो जगह सबो झन ला देबो कहाथे। मैं मोरेच बर आ होही कहात हंव दादा। होशियार हस। चल, चल साहब। हाँ, चलो। आव, आव, आव। ये सेनहिन, ते दे कर खड़ा हो। खड़े रहा, बैठे रहा। खड़े रहा। ए, सियान सामरथ हंव दादा, मोला पहिली देवाबे पैसा ल बेटा। ते कलेचुप खड़े भर रहा। ये साहब लड़का हवे। अच्छा, यही है? जी सर। ए कोटवार, इसका नाप लो रे। कामा? अबे डंडा से लो ना। अच्छा, 5 फीट है। ए, कोतवाल रे। का ये? अंडा घलो देत हव बेटा। खाबे? खाबे? कोन मारे, काक मारे ला अंडा सूझे। चुप। ए कोटवार। जी सर। देखो यार, अक्सर मर्डर करने वाला हाँ, हाँ, हाँ। कोई ना कोई सबूत तो जरूर छोड़ता है। हाँ, हाँ, हाँ। तुम एक काम करो, यहाँ पे जितना ग्राउंड है सबको अच्छे से चेक करो। अच्छा, सबूत कहींच नहीं दिखत दादा। कैसे कहींच नहीं हे? लगथे पूरा सबूत ला साफ करके गे हे, तैसे लागथे गा वो। हैं? रात हो। यहाँ, ये देख तो सिगरेट। ए, ये तो सिगार है रे। सिगार है? हाँ, इसका सेवन बड़े बड़े दाऊ लोग करते हैं। हमर गांव में अइसना पियइया नहीं हे दादा। अरे, आपके गांव में कोई तो पीता होगा जी। कोन? यहाँ सुरता आगे। हाँ, हाँ, बताओ। हमर गांव में दाऊ जी पीथे अइसने ला। अच्छा, कौन दाऊ जी? वो विक्रम सिंह चौहान। अच्छा, विक्रम सिंह चौहान। तुतरू बरोबर दताए से रथे। अच्छा, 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 ठीक, ठीक, ठीक। हाँ। ए कोटवार। जी सर। तुम एक काम करो, जाओ और दाऊ जी को बुला करके ले आओ। नहीं जाऊँ। नहीं तो क्या मैं जाऊंगा बे? मैं जाऊँ दादा, ते काबर जाबे गा? मोर रहत ले। ए दाऊ जी, दाऊ जी गो, ए दाऊ जी, तोर तेल आ गे हे। ए दादा, माटी तेल कहत हंव दादा। अरे माटी तेल आए सोसाइटी में, दाम है। त आपो मन बर नहीं आहे गा? अच्छा ठीक है, एक काम कर, चल ट्यूब पकड़ ले चल। 1 लीटर दे। बस। बस। चल छोटे वाला डब्बा पकड़ ले, हाँ, चल। चल। साहब आ गे। अच्छा, आ गया। आ गया। ठीक, ठीक, ठीक। नमस्कार साहब। नमस्कार दाऊ जी। दाऊ जी, आपके यहाँ से एक केस आया हमारे पास। क्या केस है साहब? आपके गांव में एक लड़के का मर्डर हो चुका है। हमको कोई जानकारी नहीं है। कोटवार! जी सर। दाऊ जी को नहीं पता था? गांव कोनो नहीं जानत हे, मैं देखे हूँ, आपे मन करा हूँ सीधा। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। दाऊ जी। हाँ सर। आपके गांव में एक लड़के का मर्डर हुआ। अच्छा। जिसकी छानबीन में ना, हाँ। हमको यहाँ सिगार मिला। अच्छा, सिगार मैं पीता, उसका मतलब खून का बाहर। मैं ऐसा नहीं बोल रहा हूँ, समझ गए? पहले इस सिगार का जांच पड़ताल होगा, उसके बाद फिर पता चलेगा कि गुनहगार देखो इंस्पेक्टर, तुम मेरे को नहीं जानते, समझ रहे? अरे तेरे जैसे पुलिस वाले कितनों आया, कितनों गया, मैं इस इलाके का दाऊ जी हूँ, दाऊ जी। दाऊ जी, मैं उन पुलिस वाले में से नहीं जो रिश्वत लेकर अपना ईमान बेच देते हैं। एक बार सबूत बहुत हाथ लगने तो दो, उसके बाद फिर बताऊंगा मैं तुझे। ठीक है, तुम्हारा काम सबूत ढूंढना, आप सबूत ढूंढते रहो, हमारा काम है, हम जा रहे हैं। ए, कोटवार! जी सर। दाऊ जी जा रहे हैं, उसको ये बिठा के रखो। दाऊ जी। क्या है? आपो मन गांव के सियान हो गा। तो? अब पंचनामा करे बर पांच झन सियान के जरूरत पड़ही। तो फिर? 5 मिनट रुक जा। जल्दी करो, जल्दी करो। हाँ। ए, कोटवार। जी सर। तू इसका कपड़ा हटा रे। हाँ। ये दे। अच्छा, यही है। चुप, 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 चुप। उठ, उठ। कोतवाल। हाँ, सियनहिन। मोर एके झन बेटा हे कोतवाल। सही बात हे सियनहिन, सही बात। काला बताबे दाई हो, आज महतारी हा, अरे बलि भूति करके अपन लइका ल पढ़ाए बर शहर भेजे रिहिस, आज कोन जनी एकर ऊपर अइसे का बिपत आ गे कि एकर लइका ल भगवान अपन शरण में ले। चुप रह सियनहिन, इही बस्ती में 2-2 रुपया मांग के एकर कार्यक्रम ल करबो, बस्ती वाला मिल के करबो, तोला कोई प्रकार के तकलीफ नहीं होन दन, ते कलेचुप ए दे कर बैठ सियनहिन, कलेचुप बैठ। ए, कोटवार। हाँ जी सर। तुम एक काम करो, गाड़ी वाड़ी की व्यवस्था करो, पोस्टमार्टम के लिए लेके जाने ला। राम प्रकाश। हाँ जी। वो गाड़ी वाला बलाबे भाई। हाँ। वो पोस्टमार्टम। ये कोतवाल साहब। काय सियनहिन? तुमन कहाँ लेगबो कथो दादा? बात अइसे सियनहिन, एला पोस्टमार्टम करवाए बर उहाँ लेगबो पेट फोरी घर। का खाए हे, का पिए हे, कइसे एकर जी छूटे हे, है ना? ओला उहाँ रिपोर्ट में पता चलही, शासन से तोला दू चार पैसा मिलही। सुनत हस कोतवाल? हाँ। मोला 2 मिनट के टाइम दे देते हो, कहत रहे कोतवाल साहब। तो 2 मिनट में ते कइसे करबे सियनहिन? मैं कोई मंदिर देवाला में जाके पूजा अर्चना कर लेते हूँ, मोर बच्चा ला वापिस ला लेते हूँ, सुनत हस कोतवाल। सियनहिन, ते ये कलयुग के देवी देवता के बात करथस, हैं? ये जतका भी बइठे ना, एक माटी के मूरत हे, वो माटी के मूरत के सामने में अपन सर ल पटक पटक के अपन प्राण ल गंवा देबे। नहीं, कोतवाल, मोला 2 मिनट दे दो दादा। तोर बेटा वापस नहीं आय दाई, मोर बात ल मान। अउ ते 2 मिनट कहथस, हम तोला 10 मिनट के समय देथन, चल ते जल्दी जा। माँ, आज मैं तोर पूजा करत करत आज मैं सियाना हो गेंव माँ। मैं तोर से कुछ नहीं मांगत हंव माँ। मोर आंचल में मोर बच्चा ल तैं दे दे माँ। मैया ओ। माँ, माँ, हीरा बरोबर मोर बच्चा हे माँ। हे माँ। हे मैया। माँ तोरे ममता जग मा ए महादेव। कइसे करंव मैं माता तोरे बखान। कइसे करंव मैं माता तोरे बखान। माँ तोरे ममता जग मा ए महादेव। माँ तोरे ममता जग मा ए महादेव। कइसे करंव? ए, कोतवाल! इसको पानी पिला रे, पानी। पिला, पिला, पिला। हवा, हवा, हवा। ए, इसको मारो। अरे। सूरज, ए सूरज, सूरज, ये सूरज। ए कोटवार। जी साहब। इसके माँ को उठाओ। यहाँ, सियनहिन, उठ, उठ। देख लो दाई ददा हो, आज ये सियनहिन के भक्ति में अतका शक्ति हे कि माँ जगदम्बा से लड़ गे अपन औलाद के खातिर। हैं? इही महतारी, महतारी दाई हो, तेकरे सेती कथे, माँ की ममता महान है। आज ये महतारी अपन एक बच्चे के खातिर माँ जगदम्बा से लड़ गे अउ अपन बेटा ला वापस ला लीस। तभे किहिस दाई हो, माँ के ममता महान है, माँ की ममता महान है। सियनहिन। हाँ, कोतवाल। ये देख ते आगू में खड़े हे, कोन खड़े हे, देख तो ये। सुनो! नहीं, मोला छोड़ के मत जाबे बेटा। हाँ बेटा। माँ, ये दुनिया बहुत जालिम हे माँ। हाँ बेटा। हम जैसे गरीब आदमी ला जिए ल नइ दे माँ। हाँ बेटा। ये दुनिया ला, ये गाँव ला छोड़ के कहीं दूर चले जाबो माँ। हाँ बेटा। हम ये 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई वोला कहिथे जी। आज ये महतारी के मया ल देखो, एकर महतारी के ममता ल देखो। हैं? आज एकर लइका जिंदा होय, सुनो सत्य नहीं। ते दे तेरा। का बात हे, कइसे बात हे? साहब ला बता, तुरंत बता। सियनहिन, एती बइठ। सूरज कुमार। बोलिए।